सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राज्यसभा लेल चुनाव 18 जून के करावल जाए। दुनिया भर के 50 सबला गरम शहर भारत में है। सीएम सम्राट चौधरी चेतन आनंद के समिति में सेट कैलन। चेतन आनंद आनंद मोहन और लवली आनंद के बेटा है। 16 दिन बाद आपस में कोई तरह से जोड़ल गेल विक्रमशिला सेतु। कोलकाता एयरपोर्ट से हटावल जाए मस्जिद। फिन बढ़ल पेट्रोल और डीजल के दाम। सुप्रीम कोर्ट कहलक कि जेकर माय बाप हथ आईएएस, ओकरा आरक्षण के का जरूरत। खिजर सराय में केंद्रीय मंत्री जीतनराम मांझी पर भाषण दैत घड़ी फेंकल गेल पत्थर। 2 गो के पुलिस कैलक गिरफ्तार। सासाराम के सीओ आकाश कुमार रौनियार 3 लाख रुपया घूस ले गिरफ्तार कैल गेलन। एवरेस्ट से लौटित 2 गो भारतीय पर्वतारोही के हो गेल मौत। चीन के एगो कोयला खदान में ब्लास्ट होए, जेकरा में 90 आदमी के है मौत के खबर। अमेरिकी विदेश मंत्री मार्को रूबियो भारत के यात्रा पर। ईरान पर हमला लेल फिन से तैयारी कर रहा है अमेरिका। टेकारी के चित्तौड़सार में भेटायल पालकालीन शिव प्रतिमा। जीताराम मांझी के धमकी देवे वाला युवक के पटना से पुलिस कैलक गिरफ्तार। गया कॉलेज गया में पहला मंजिल से परीक्षा के दौरान नैना कुमारी लगौलन छलांग। वो परीक्षा में मोबाइल लैलन हल, जेकर बाद उनका रौदा में खड़ा करके दंड देवल गेल हल। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में आज पंजाब के मुकाबला लखनऊ से। पंजाब आईपीएल के ऐसा टीम है जो पहिलका 6 मैच तो जीतल, बाकी फिर लगता है 6 मैच हारल। आज देखा चाहिए पंजाब का कर रहे। अंक तालिका में बेंगलुरु सबला उपरे। अंडर 19 महिला एशिया कप के कप्तानी करतन स्वीटी। पटना में बनावल जाए अंतर्राष्ट्रीय स्तर के हॉकी स्टेडियम। चलिए चलिए, एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।